सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन बीपाड गया जी में पहिल बेर चुन के आयल 98 बिहार विधानसभा के विधायक के दिलन नसीहत, कहलन सदन में हंगामा न बहस करथन। उन्हें मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि सक्षम विधायक समृद्ध बिहार के आधारशिला रखतन। ऐसा लगल जैसे गया जी में पूरा बिहार विधानसभा उठ के आ गेल। भारत न्यूजीलैंड के बीच रक्षा और कारोबार के 10 गो करार कैल गए। 10,000 जीविका दीदी जे बीचे में पढ़ाई छोड़ देलन, अब उनका मुफ्त विश्वविद्यालय से 10वीं तक के परीक्षा पास करावल जाए। नृपेंद्र मिश्रा कहलन कि राम मंदिर दान में हेरा फेरी एक तरह के है कलंक। विश्व जनसंख्या दिवस पर वक्ता सभे के एक राय बनल, कहलन कि जनसंख्या के बहुते बढ़ल और जनसंख्या के बहुते कमल दोनों ठीक नहीं। सिवान में 5 लाख के नकली नोट के साथे नोट छापे वाला मशीन भी कैल गेल बरामद। अरवल में एगो हाईवा टेम्पू में मारल धक्का, जेकरा में एगो दंपत्ति समेत 4 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन कि जे उनकर हत्या कैल गेल त वो ईरान के बर्बाद कर देता। अमेरिका ईरान पर फिर से हमला शुरू कर दिलक है। उन्हें ईरान भी पाछे हटे लेल तैयार न है। मुज्तबा कहलन कि पिता और निर्दोष के खून के बदला लेल जाए। दक्षिणी लेबनान पर इजरायली हमला है जारी, तब उन्हें कीव पर रूस भी कर रहा है ताबड़तोड़ हमला। बहामास में एगो छोटहन विमान हो गया दुर्घटनाग्रस्त, जकरा में 10 आदमी के है मारे जाए के सूचना। वियतनाम में एगो नाव डूबे से ओकरा में 15 भारतीय के मौत के है खबर। उन्हें एलन मस्क कहलन है कि 10 बच्छर बाद लोग चांद और मंगल ग्रह पर आसानी से घर बना सका। गया जी के बथानी के सिमरौर गांव में 8 गो कट्टा के साथे 2 गो तस्कर के गिरफ्तार कैल गेल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 620 के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन उदय सिंह कैलन। ई अवसर पर डॉक्टर राम परिखा सिंह के लिखल 2 गो किताब के विमोचन भी कैल गेल। विश्व शांति लेल बोध गया में भिक्षुक सभे निकालन शांति पद यात्रा। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप 2006 के सेमीफाइनल में फ्रांस, स्पेन, इंग्लैंड और अर्जेंटीना जगह बना लेला। सेमीफाइनल में अर्जेंटीना के मुकाबला इंग्लैंड से, तब फ्रांस के मुकाबला स्पेन से होए। भारत के T20 match में इंग्लैंड एकदम से क्लीन स्वीप कर दिलक। वो 5वां T20 match जीत के सीरीज में 4-0 के बढ़त ले लेलक। फीफा वर्ल्ड कप के फाइनल पिच के एगो घास के छोटन टुकड़ा के कीमत 43,000 रुपया रखल गए। मणिपुर के मुख्यमंत्री खेमचंद सिंह तवांगो कप के कैलन उद्घाटन। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 14 और 15 तारीख से मानसून फिर से हो जात सक्रिय। चल चली एक बेर फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।